परणीजा गोगाजी धर्मी थारा निरे। हाँ, एक दो भजा जे भला रे। गजब भरियो ये जन्मा की जामण ये। हंसे हंसे रे बूझे माँ गोगे जी री वो। गोगे तोरे तेरे मीने रे चरणी बाते प्रधानी। अरे भाई जी, अरे। ओ तेरे माँ गोगे तेरे मीने जड़े बाते। जे केड़ो तोरे ला जायो तेरे मीने पीवर साए। ये सासे ये केड़ो तोरे ला जायो तेरे मीने पीवर साए, ये सासे रावो राम। लादी तो ये जलमारी जामण वो। ये साला तोरे ससुराली, ये संगी मने छोड़े। बोले भाई जी। लादिया मने साले ससुरा के संगी जोड़। ये सोना गए जोड़ा में धर्मी में पीवर साए। ये सासे रावो राम। बोले भाई जी। सोना गए जोड़ा में धर्मी में पीवर साए। ये सासे रावो राम। के दे तोरे में गोगा जी धर्मी रे। ये तारोड़े रे समदानी रे गोगा जी मारे। के दर समदानी रे गोगा जी मारे। ये केड़ो तोरे दियो नी राठौड़ा के तरड़ाए। ये और तो रे सरदार माता म्हारी। दियो थोरे मने रे सोलड़ो ये सिणगार हे चलमाली। शाबाश भाई, शाबाश। दियो ये मने रे सोलड़ो ये सिणगार। ये ठाठरे ये बाबूसी ये गले करी साए। ये सांडी जाओ। कोनी तोरे अबे सुणियो रे गोगा धणी मो। और कारे भाई जा रे गोगा जी रे। बांका दई जाए आवे मारी माथियो। बांको नी खरारी मिले या मजनी। मांग्योड़ी ये कुलड़ी ये नाच बाजनी। मांग्योड़ी ये कुलड़ी जांगा। ये जांगरा की लाया ये मो बड़ड़ी ये शिवोड़ी करी। जब मजनी भरिए। ये वेलो धरती पे रया मरे नाव जाने लो। धरती रे रम रया मरे नागा। ये भाया रे गाजानी रे रख जावो। ये जीवो राख जोर। बोलो की। हो, भला ने भला मिले रे गणपति ने कीजेगा। देख, बापा ने भोजन मिलेला पाबूजी महाराज रे। अरे परणीजा गोगा धर्मी तारा ढलती मांझल कीजे रात। देख, परण पधारे सामर मेड़ी के जूने गेला। मारगा। मारगा। एक दो पासा बस रे सरदारां गेले मारग रे माय। दूजे पासा में पट सामर मेड़ी पर छोड़ दे पगां रा पागड़ा। अरे चांदा चांद गज भरियो, माँ धरणी गज मोत्यां से कीजे थाळ। देख मोत्यां बतावे बठ जायड़े मोबी कूट। हंस हंस बूझे माता कालर दे गोगे जी महाराज ने कीजे बात। देख केड़ो लादे रे धर्मी तने पीवर कीजे सासरो। तो गोगो जी महाराज देख परा बोले, माता लादिये मने साळे ससुरां की चंगी घणी कीजे जोड़। देख सासरे। समदां को और कियो। अरे माता देख बोली, बेटा, अत्ता थारा मोटा समद है जतन दायजो केड़ो दियो, बा बात बताई देवो। तो माता जी और सरदार दिया है मने सोलो बत्तीसो कीजे सिंगार। देख ठाकर पाबूजी दीनी मने गढ़ लंका की राती बुरी। सांड को नाम लियो। डोकरी देख बोली, रे बेटा, कोनी सुन्यो रे सैन्या करदा को धरती धरा पर कीजे नाम। देख कानां सुनी कोनी, आंख्यां देखी कोनी, अणूती सैन्या पाबूजी महाराज कठूं ल्यार देसी। तो गोगो जी महाराज एक परा बोल्या, माता बांका दायजा आवे जद रेवे है, पाबूजी महाराज रो अमर घणो मोटो नाम। देख नितर आपाली सहेल्यां के लंबा से मौसा बोली जका ई चोखा की। तो काई दगा काता कतवरा पड़े रे मोटो घणो बाद। तो देखो काई के लंबा सने मौसा बोले और काई बातां बनवा लागी।